परमेश्वर के अच्छा संदेश वाहक के एक दूसरे तक पहुँचाए वाला एक एक जन के हमारे सबके जय मसीह की। जय मसीह। परमेश्वर पिता का नाम। और हम थोड़ा सा वचन जो हमके मिले, हमें रोमियो की किताब हमें मन खोला, रोमियो की किताब और 16 अध्याय 3 से लेकर 5 पद तक हमें मन पढ़ा, 3 से 5 पद। रोमियो की किताब 16 अध्याय 3 से 5 पद मिलेगा। प्रिस्का और अक्विला को, जो मसीह यीशु में मेरे सहकर्मी हैं, नमस्कार। उन्होंने मेरे प्राण के लिए अपना ही जीवन जोखिम में डाल दिया था और केवल मैं ही नहीं, वरन अन्य जातियों की सारी कलीसियाएं भी उनका धन्यवाद करती है। उस कलीसिया को भी नमस्कार जो उनके घर में है। मेरे प्रिय इपैनितुस को, जो मसीह के लिए आसिया का पहला फल है, नमस्कार। परमेश्वर पिता का धन्यवाद हो कि परमेश्वर यहोवा के वचन में हमरे मन ये लिखिल। परमेश्वर आज हम इस लिखित वचन से ये शिकायत है। परमेश्वर पिता का धन्यवाद हो, ये पढ़िल पौलुस अपने व्यक्तिगत जीवन के साथ एक एक आदर के योग अपने आप के दर्शाते हुए हम परमेश्वर यहोवा के वचन में दिखिल, क्या दिखिल कि परमेश्वर पिता के जो आज उकर ले भार जो पहले पौलुस ने वो लिखे, परमेश्वर यहोवा के कुछ उस समय तक यो योजना आए, प्लान आए। परमेश्वर पिता उन अपन लोगों के साथ प्लान के ये हमरे मन के लिए एक व्यवहारिक जीवन के विषय में पौलुस हमरे मन के बताए। हमर मन के जीवन में, हमरे मन के जीवन में हम एक जन के साथ व्यवहारिक जीवन में मसीह यीशु में हमरे मन के सर्वांग अंगों सहित, सब सोच और विचार सहित हमार व्यवहार के कहे जो तोहरे मन के में आहे। आज पौलुस अपने आप के कहे हमार में आहे ओ कलीसिया के ले पौलुस ये चिट्ठी लिखे, अपने आप के दर्शाते हुए, अपने आप के कहते हुए ये पौलुस के किस व्यवहारिक जीवन में जो हमारे जीवन में जो समावेश आए और क्योंकि ये कलीसिया के सामने वो बताया, अपने आप के उठन लाने और जो योजना जो परमेश्वर हम मनुष्यों के लिए जो बना और बनाए हुए लोगों में से हमरे मने दिखिल कि कलीसिया के लोगों मन के बीच में पौलुस एक अच्छी उन व्यवहारिकता के का करेला बताए चाहे। परमेश्वर पिता का धन्यवाद हो जो कि हमरे मन के जीवन में, अर्थात पौलुस के हमारे जीवन में जो योजना जो परमेश्वर यहोवा दे है, ये हमारे लिए एक बोझ है कि हमारे लिए एक इस समय हम मानव जाति के जीवन के डहर में चले के लिए, जीवन के मार्ग में ले चले के लिए, जीवन के मार्ग में हमारे व्यवहारिक जीवन में जो हमरे मन के लिए जो दुख और तकलीफ, संकट, मुसीबत उठाए से। हमरे उनके अपने आप के ये परमेश्वर या के वचन में पौलुस के हमन तिसन अपन कहते, लेकिन पौलुस ठन सिखाएला कलीसिया के एक एक जन के जीवन में। ये सिर्फ पौलुस के सिर्फ नहीं जिम्मेदारी, लेकिन कलीसिया के सारे लोगों की जिम्मेदारी आज है। परमेश्वर यहोवा के लिए योजना है। ये मोइन का तो ये कहे, पौलुस कहे कि ये मोय जिस डहर में चलत हो, वो डहर में हमरे मन के लिए हमारे व्यक्तिगत जीवन में जो भी व्यवहार आहे, हमारे व्यवहारिक जीवन में जो भी पिता परमेश्वर यहोवा के जो आए अगुवाई है, वो कहे कि हमारे व्यवहार जीवन जो हमारे अंदर घुस जाए, उके परमेश्वर यहोवा के वचन में कहे एक यात्रा, एक डहर जो आज परमेश्वर है उस डहर के बताए। परमेश्वर जिस स्थान से रही थे, जिस स्थान ठन चुन है, वो लेके के लिए उस स्थान ठन जाए के लिए, ये डहर में, ये परमेश्वर के मार्ग में जाए से का करेगा? अपन जीवन की ये परमेश्वर यहोवा के वचन के तहत परमेश्वर ने उस जीवन के डहर के साथ ये कहे कि हमारे व्यवहारिक जीवन में, हमारे के अंदर, हमारे जीवन में जो आज क्या के समावेश है, हमारे अंदर जो आए, हमारे अंदर जो बैठ जाए, ये परमेश्वर पिता के वचन में कहे आज हमरे मन इस डहर में चला थी। ये कलीसिया के कहे। परमेश्वर पिता का धन्यवाद हो। कलीसिया, कलीसिया से, कलीसिया के आज एक बुलाए हुए के झुंड, उस झुंड के मार्गदर्शन करे के लिए। आज प्रिय भाई बहन, माए बाप, भाई बहन, भाई मन, आज हमरे मन के एक एक जन एक मार्गदर्शन जो परमेश्वर यहोवा उस स्थान से हमरे मन के चुन के लिए बुलाए। आज हमरे मन इस समय बुलाए हुए झुंड पाओगे। कलीसिया के मतलब का हमरे झुंड और गिरजा या तो चर्च। हमरे की चर्च के लिए अनुवाद है चर्च अंग्रेजी भाषा में। परमेश्वर पिता आज अनेकों भाषाओं में, जो कि हमारे इसराइली में, यूनानी में, यहूदी में ये कलीसिया के अर्थ अलग अलग डाला है, लेकिन आज हमरे मन के लिए परमेश्वर यहोवा वो वचन के तहत हमरे मन के कहे कि चुने हुए लोगों के कहे कि मैं पवित्र हूं से जो पढ़ लिए हम परमेश्वर यहोवा के वचन में, मैं पवित्र हूं तो तुम मन पवित्र हुआ। ये परमेश्वर यहोवा के वचन में वो हमरे मन इस समय वो डहर में ही हमरे मन पावल जाएगा। परमेश्वर यहोवा के जहां उस स्थान के रह के हम एक एक बुलाए हुए लोगों के लिए देवे के लिए रह के उस स्थान तक के जाए के लिए हमरे मन के एक डहर में क्या करेला पता है क्या? अपने आप के परमेश्वर उनकर अधीन में कलीसिया के लोगों के बीच में ये बात क्या करेला, ये बताए। परमेश्वर पिता का धन्यवाद हो। समय काफी हो जाए, लेकिन परमेश्वर पिता हम एक एक जन के बड़ी आशीष देवे। हमरे मन के विशेष दिन हम कलीसिया के दिशा निर्देश करे वाला, मार्गदर्शन करे वाला, कलीसिया के ले चले वाला, काले के परमेश्वर यहोवा चुने हुए लोगों के या उन झुंड में से निकला के आज हमरे मन के का करे लेंगे। अगर परमेश्वर पिता का करे जो पौलुस के साथ जो बाहर सो पर उके का करे कलीसिया के बीच में ईसन कहे कि कलीसिया के ले क्या कहे कि उस हम एक जन से कहे चाहिए परमेश्वर यहोवा के वचन में परमेश्वर यहोवा हमरे मन के झुंड से निकला के लाइन के हमरे मन के कलीसिया के लोगों के सिर्फ पौलुस सिर्फ ले नहीं, लेकिन कलीसिया के लिए भी ये मार्गदर्शन एक दूसरे के लिए हुए। परमेश्वर पिता के परमेश्वर यहोवा के वचन में हमरे मन यानी कि परमेश्वर यहोवा के वचन में कहे पांच पद में, उस कलीसिया को भी नमस्कार जो उनके घर में है। मेरे प्रिय इपैनितुस को, जो मसीह के लिए असिया का पहला फल है, नमस्कार। ये परमेश्वर यहोवा के वचन, ये कलीसिया जो कि हमरे मन जो पढ़ रही दो तीन कलीसिया, उन कलीसिया के भी पौलुस ये चिट्ठी लिखे अपन हमरे मन के एक व्यक्तिगत जीवन के साथ कलीसिया के संबोधित करें, अपने आप के कलीसिया के साथ संबोधित करें और कलीसिया की ये मार्गदर्शन जो आज हमने जिस मार्ग में चले के लिए आई, वो मार्ग हमरे मन के लिए कितना कठिन, वो एक दूसरे के जीवन के लिए हमरे मन के का मार्गदर्शन हो आहे। ऐसे लिए परमेश्वर यहोवा के वचन में हमरे मन सीखे। परमेश्वर पिता का धन्यवाद हो। साथ ही माफी चाह, परमेश्वर आशीष वचन के द्वारा। धन्यवाद।